तारकं सदा विमुक्ति साधकं कलाधरावतंशकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् नवोदितार्कभास्वरं नमच्चुरारि निर्जरं नताधिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं श्रीगणेशा श्रीगणेशा श्रीगणेशाय नमः श्रीगणेशा श्रीगणेशा। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत न शृण्वन्नोतिभिश्चेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती हे नाम वित्रयवतु। श्री महागणाधिपतये नमः। अस्य यजमानस्य स्वामिनः भारद्वाजगोत्राः वीरवेंकट सत्यनारायण स्वामी देवतामुद्दिश्य वीरवेंकट सत्यनारायण स्वामी देवता प्रीत्यर्थं स्वामिनः परमसभगोत्रः वरसिद्धि विनायक स्वामी देवतामुद्दिश्य वरसिद्धि विनायक स्वामी देवता प्रीत्यर्थं स्वामिनः परमशिवगोत्राः साक्षी गणपति देवतामुद्दिश्य साक्षी गणपति देवता प्रीत्यर्थम् अस्य यजमानस्य भारद्वाजगोत्रः सत्यदेव नित्यान्नदान ब्राह्मण नित्यान्नदान सत्रः सर्वेपि यजमानस्य भक्तजनानाम् आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं सत्सत्रस्य स्थलेषु भोगाभिवृद्ध्यर्थं निरन्तरं नित्यान्नदान सिद्ध्यर्थं तद्भक्तजनानां निरन्तरं भक्ति ज्ञान वैराग्य सिद्धिद्वारा धर्म कार्याचरण सिद्ध्यर्थं यजमानस्य मनस्संकल्प सिद्ध्यर्थं संपूर्ण देहारोग्य सिद्ध्यर्थं मनश्शांति सिद्ध्यर्थं वरसिद्धि विनायक नवरात्रि दीक्षायां चतुर्थ दिवसे सायंकाल पूजां करिष्ये। भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्तरैरङ्गैः स्तुष्टवागंसस्सनोभिर्व्यसेम देवहितं यदायुः स्वस्य न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्य नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु। ओम शान्तिः शान्तिः शान्तिः। ओम लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् अर्थं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजानमवशिष्यम् अवपश्चात्तादु अवपुरस्तादु अवोत्तरात्तादु अवदक्षिणात्तादु अवचोर्ध्वात्तादु अवाधरात्तादु सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं जन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदद्वन्द्वतो जायते सर्वं जगदद्वन्द्वतः तिष्ठति सर्वं जगदद्वयलयमेष्यति सर्वं जगदद्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्त्वं गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलशतं तारेण रुक्तम् एतत्तव मनुष्यरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चाञ्जरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहितासन्धिः सैषा गणेशी विद्या गणकऋषिः विचुर्गायत्री छन्दः श्री महागणपतिर्देवता। ओं गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तेर्बिभ्राणं मूषिकद्वयं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तपाशतं रक्तचन्दनलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं दृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात्परम् एवं ध्यायते यो नित्यं स योगी योगिनां वरः। ओं नमो व्रातपतये
నమో గణపతయే నమ ప్రమథపతయే నమస్తే స్థలంబోదరాయ ఏకదంతాయ విఘ్న వినాశనే శుభసుదాయ శ్రీ వరదమూర్తయే నమో నమః భద్రం దదాతు ఓం శాంతి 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 గదాగదాహదం భ్రమ భ్రమణిలింబ నిర్జరీ విలోల వీచి వల్లరీ విరాజమాన మూర్ధని ధగద్ధగద్ధగజ్వలల్లలాట పట్ట పావకే కిశోర చంద్రశేఖరే రతి ప్రతిక్షణం మమ ధరాధరేంద్ర నందని విలాస బంధు బంధురత్వరర్ది గంధ సంతత ప్రమోదమాన మానసే కృపా కటాక్ష ధోరణి నిరుద్ధ దుర్పరాపతి క్వచిద్దిగంబరే మనో వినోదమేతు వస్తుని ప్రపుల్ల నీలభంగజ ప్రపంచ కాళిమ ప్రభవ్వలంజి గండ గండలే రుచి ప్రదంద గంధరం స్మరచ్చిదం పురచ్చిదం భవచ్చిదం మఖచ్చిదం గజాంత కాంత కచ్చిదం దమంత కచ్చితం భజే అకర్వ సర్వ మంగళాకలాకదంబ మంజరీ రస ప్రవాహ మాధురీ విజృంభనా మధువ్రతం స్మరాంతకం పురాంతకం భవాంతకం మకాంతకం గజాంతకాంతకాంతకం దమంతకాంతకం భజే జయత్వద ప్రవిభ్రమద్భ్రమద్భుజంగ విద్వదద్వినిగ్రమత్క్రమత్ పురత్కరాల పాల హవ్యవాద్ధిమిద్ధిమిద్ధిమిద్ధ్వనం మృదంగ తుంగ మంగళ ధ్వనిక్రమ ప్రవర్తతే ప్రచండ తాండవ శివ శ్రీమన్మహాదేవ దేవాదిదేవాగుణా భావ దివ్య ప్రభావ మహాభక్త రుద్యాస లోకేశ ఈశా మహేశా వినాథ భవన్నామ సంకీర్తన జయ నైనందవాడన్ పురర్దోప విద్రోపతాపాపరం జ్యోతి రూప ఓ భక్త మందార అద్వైత ధారా భజే సత్య దీక్షా పవిత్ర మము రక్షించి దయ దృష్టించి వీక్షింపు మా దేవదేవా నమస్తే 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 నమః నమః పార్వతీపతయే హర హర మహాదేవ హర